एगो भजन सुनाई जन बड़ी हमार पसंदीदा भजन है। आई भजन ना गाइले तो हमारे बाबूजी फोन करके गाड़ी देवे लगे सही बात का रे ई काहे ना भइल है। अभी लाइव होके देखत हई हमर माताजी अब पिताजी डॉक्टर साहब के ओर से आज इस समय 2024 के क्वेश्चन भइल बा। कैसन वही समय में आज से 8 साल पहले 9 साल पहले अजीत भैया के हमारा बियाह जब रहे वो घरी गोलू राजा हई लइकवन होते चका रहलन। सही बात आ सेनुआर गांव में तिलक मेनका गई रहनी हम साहबाला ना लिया गईले। बाकी आज बड़ी हमरा लाज लगेला ई गीत जब बाजेला आ सुने ले का तो मेहरारू अगर घरे होखे आ पियवा बाहरा बाड़े त मेहरारू का तो फोन करके कह दे तरी सो कि का तो फेंके खाची जात रहे गोबरा त कल गोबरा देखल। अब सोची ई गीत पर कितना लाज लागी। बाकी पहले के मेहरारू जेकर पियवा परदेश जाए तो चिट्ठी लिखे का लिखे फोनो करके कह सकती है दिनाई का जमाना में कैसे कहे कैसे कहे वे हमरा भिखारी चाचा के लय हो। हां जी अरे की गवना करवाला पिया हो जवाब लिखे जवाब नहीं घर बई ई ठावला अरे की अपने तो गईला राजा जी तोरो मेहरारू कहियो लिखिनु बिकू पूर्वी बनी जिया केकरा से हंसब पिया हो केकरा से बोलो आ केकरा से कहब पिया हो अपना दिलवा के बतिया एमे कहीं अश्लील ना हो तो पति देव जवाब देश की ननदी से हंसी हो गोतिनी से बोली हो आ देवरा से कही हो धनी हो अपना दिलवा के बतिया। तो चाहत की जकरा के हनुमान जी दो हाथ दिले बड़े मात्र 5 मिनट तनी दोनों हाथ उठा दी सब। हाँ माई बहन तनी रौरो सब उठा दे तनी चाची ए चाची हो तनी हाथवा उठा दी हो एगो गीत सुनाओ तनी तार बेटा सुनाओ उहे गीत होई कि काल गोलू राजा अगर छपरा से शीतलपुर से डोरीगंज में हयारा जाई है आ कोनो बालू वाला ट्रक वाला धक्को मार दी मरियो गईनी तो ई गीत ना मरे के चाहे तनी हाथवा दिखाई सब है ए पताली बाजे के चाहे मजा आ जाए हुड़का बाजी किया मावा लगवला पिया हो महुआ रे लगवला तो कहे ना लगवला पिया हो अरे कहे ना लगवला पिया हो दुनिया के गोछिया कहे ना लगवला पिया हो अरे कहे ना लगवला पिया हो निमिया के गोछिया कहे ना लगवला पिया हो निमिया के गोछिया अमवा लगवला पिया हो महुआ रे लगवला अमवा लगवला पिया हो महुआ लगवला। जल्दी हट भाई एही में धनिक बना देबे का हमरा कहे ना लगवला पिया हो अरे कहे ना लगवला पिया हो पिया के गोछिया कहे ना लगवला पिया हो पिया के गोछिया लगवला पिया हो पिया के गोछिया कहे ना लगवला पिया हो पिया के गोछिया। अरे प्यारी देश तनी देखे न हमके प्यारी देश तनी
और का और का गार्जियन की ओर से आशीर्वाद मिलल। हाँ जी संगीत प्रेमी है हमारा भोला बाबा बड़ भाई ए बाबा अजीत हलचल जी के मित्र जब रहनी हाँ जी तो अजीते भैया के चलते हमनी से भी मित्रता हो गई, उठे बैठे वाला। हाँ जी हाँ बाहर भीतर आ कॉपी रिकॉर्ड यहाँ के चैनल खोलने वाली आ चैनल से हाँ जी छठ के पहले को गाना रिलीज हुई हमार बिकू के हो चुकल बनो नहीं खे भाई तरोरा अपना मन से मिला लेब कि दोनों आदमी में के बड़का जाली बा काहे ना लगवला पिया हो काहे ना लगवला पिया हो कहतारी मेहरारू का कहतारी निमिए हो घरवा माई के निमिए दुआरवा अब तो नाचे तो ना आई हमारा बाकी सुनले वाली की छपरा जिला के कलाकार लोग एकरा के अलगे भाव में गावेला। राजन भैया ध्यान दे अदिति जी अरे निमिया निमिये हो केकरा ओर से बा हो ओम प्रकाश सिंह मुखिया जी की ओर से 500 रुपए के आशीर्वाद मिलो। निमिये हो घरवा माई के निमिये तू यारवा हो डॉक्टर कुंदन जी की ओर से बहुत बहुत आशीर्वाद। इहो चीज जरूर है जो रखले बनी हो ठीक है बा बाकी हमारा लायक नहीं है। हम कहे कि खैनिए का दे भावे नाही को बहु इनका पकड़ी पिपारा हो